छत्तीसगढ़ म अइसे तो बहुत कन तिहार मनाए जाथे, अही म एक अउ तिहार आवत हे होली, जेन ला लोगन मन बहुत खुशी के साथ मनाथे। ए तिहार अभी कुछ दिन अउ बचे हे, जेखर सेती बाजार म रंग गुलाल अउ पिचकारी नगाड़ा के दुकान सज के तैयार हे। देखव हमर ये रिपोर्ट। जइसे जइसे होली तिहार ह लकठियात हावय, ओइसनहे बाजार मन म रंग गुलाल, पिचकारी अउ नगाड़ा के दुकान सजे ल चालू हो गे हे। एही कड़ी म हमर रिपोर्टर ह नगाड़ा दुकान वाला मन कना बातचीत करिस। आवा देखथन उंखर का कहना हे। जइसे जइसे छत्तीसगढ़ म होली तिहार अभी मनाए जाथे, वइसे वइसे बाजार म आनी बानी के इहाँ ढोल नगाड़ा सब देखे ला मिलत हेवय। जइसे कि मैं आप मन ला दिखा दंव कि अभी हमन बाजार म आए हुए हन अउ इहाँ छोटे से लेकर बड़े बड़े नगाड़ा देखे ला मिलत हवय। अउ ए दुकान के जेन मतलब नगाड़ा बेचइया हवय, उंखर लंग हमन आज बातचीत करबो कि एखर बजाथे कइसे अउ एला लोगन मन कतका पसंद करत हे अउ कइसे टाइप के आम आदमी मन कइसे टाइप के नगाड़ा मंगथे, ओखर जानकारी लेबो हमन। त नाम रवि गोंडेकर। मैं हूँ खैरागढ़ से, राजनांदगांव जिला। यहाँ पास नगाड़ा सबसे हैवी साइज मांगते हैं। यहाँ पास सबसे जितना बड़े से बड़े हो सके, छोटे बड़े सब साइज के नगाड़ा मांगते हैं। हमन 1 तारीख से दुकान लगाए हन, अभी तक में हमर मन के अच्छा मार्केट है। हो सके तो आगे भी होली के पहले जिसे ख़त्म हो जाए, ऐसे अनुमान है। अब बोले जाए तो 100 रुपये से लेकर 1600 रुपये जोड़ी तक के नगाड़ा है। यहाँ सबो प्रकार के है, छोटे बड़े मीडियम मझोलन सब प्रकार के, और सबो लइका लोग सियान सब सबो लेवत हे एला। रवि भोंडेकर, खैरागढ़। जइसे कि रवि भोंडेकर जी ह बताइस हे, बहुत अच्छा जानकारी दिस हे कि 100 रुपया ले लेकर 2000 रुपया तक के इंखर लंग नगाड़ा उपलब्ध हवय। त होली तिहार म मेन विशेष यही नगाड़ा रहिथे, जेका बजा के लोगन मन, छत्तीसगढ़ के लोग मन ह बिल्कुल बहुत आनंद लेथे अउ जुर मिल के होली तिहार ल मनाथे। त बाजार म अभी अउ कुछ लोगन हवय, जेन मन ह नगाड़ा ल बेचत हे, त उंखर से हमन बातचीत करबो के कइसे बेचत हे उमन, फायदा होवत हे कि नहीं, लोग लेवत हे कि नहीं, एखर बारे म जानकारी लेबो। दाई, कहाँ ले आए हव आप मन? हमन डोंगरगढ़ के। हाँ। अभी ओतेक खास लेहे नइ आवत हैं लेगे ला। अउ आवत हैं भी त ओ सादा वाले मन उठावा, एसो ल ओसो मत लगावा, ओसो ल ओसो मत लगावा कहिथे। केरा संतरा वाले मन कहिथे, "एमे नइ लगाए, हमन ला दे दे चपाटी ल," कहिथे। हमन कहाँ लगाबो, ले न बता। अउ लइका मन खेलही कूदही कहिके लाके मढ़ाए रहिथन। सब सादे वाले मना करथे। हाँ। वो 20-22 तक ले कहात हैं। अउ आदमी मन इहें के अन, अपन कोचई धंधा कर लेथन। अउ मन तेन का कहिथें, अपन हाथ म बना के लाही। हमन कोचई करथन। हाँ। ये तो बहुत साल के हे, 30-40 साल तब हो गे। हाँ, बनाथन डोंगरगढ़ के बना के, अउ हमन इहें के अन, अउ अपन लेके अपन बेच लेथन। तभी जेन दाई लंग हमन बात करत रहेन, ओह डोंगरगढ़ ले आए हवय, अउ बहुत मतलब 40-50 साल पहिली से ही ओह नगाड़ा वाला बना के बेचथे मार्केट म। अउ ये भी बतावत हे कि जेन जगह म दुकान ला लगाए हे, ओ जगह म लगाए बर कई झन ठेला वाला मन, पान ठेला वाला मन तक मना करत हे, अइसे भी जानकारी देवत हे। बाजार म आए हवन त इहाँ कुछ लोगन भी आए हवय, जेकर नगाड़ा पसंद करत हे, अपन अपन देखत हे कि उमन ला कइसे टाइप के नगाड़ा चाहिए। आवा उखर लंग हमन गोठ बात करबो अउ पूछबो कि कइसे तरह से ए दारी होली ला मनावत हे। होली ला मस्त अब रंग गुलाल दोस्त यार के साथ घूम फिर के मस्त बैठ के मनाथन। अभी नगाड़ा बेचे ले ला हवन, देखथन कौन से पसंद आवत हे, रेट वेट ह सब चीज। अब देखथन बड़े वाले लेबो कि का है न, अब देखथन का है रेट ह, वो हिसाब से लेबो अपन। तैयारी से भुवनेश्वर साहू जी, जेन ह बताइस हे कि बिल्कुल रंग गुलाल अउ नगाड़ा के थाप म इमन होली ल मनाही। त आप मन बने रहन न्यूज़ 36 म। कैमरामैन युवराज के साथ नीरज।